डीजे, डीजे कबीर, कबीर। आगी ला जे मरा के तापथन ओला किथे गोरसी। कि आगी ला जे मरा के तापथन ओला किथे गोरसी। खाना वाना बनत हे, ये दे हेलोजन लाइट जलत हे, संगवारी मन आवत हे, देख सकत हो, ये दे कइसे करत हे, दे हाथ मार मार के दिखात हे। एती हेलोजन लाइट के चकमकावत हे, एती समधिन मन खड़े हे, एती ही भग भग चलत हे। ना मोर जर गोरी हे, ना मोर जर कारी हे। कि ना मोर जर गोरी हे, ना मोर जर कारी हे। इही धरम ने धरम हे वो, आवो। आगी ला जे मरा के तापथन ओला किथे गोरसी। कि आगी ला जे मरा के तापथन ओला किथे गोरसी। अउ जे गाँव में शादी माने ला ओ गाँव के नाम हे बोरसी। तो संगवारी हमन बोरसी में शादी माने बर संगवारी घर में, ओमन संगवारी दिखाबो नोहर भाई ला। तो चलो भाई, लकड़ी वकड़ी रख दे भैया, कोनो नहीं मानना है। संगवारी आगे वीडियो आप मन ला देखे मिली। संगवारी आज आप मन ला दिखाबो बारात स्वागत कइसे होथे। अब हमन हवन घरतिया कोती ले, तो संगवारी हमन डाले डीजे लगाए हन बारात स्वागत बर। अउ देख सकथव आप मन कतना सब झन नाचत हे। तो संगवारी आगे अउ नजारा आप मन ला दिखाबो, वीडियो में पूरा बने रहो, आप मन ला दिखाथन। अउ देख सकथव संगवारी, जम्मो संगवारी एकजुट होके सब झन नाचे चालू कर दे हे, आप मन देख सकथव। बरतिया मन तको संगवारी देख सकथव, गड़वा बाजा ला मस्त गुदुम गुदुम बजात हे, सब झन नाचत तको देख सकथव एदे। तो संगवारी देख सकथव, ये कोती पूरा भेंट मुलाकात होथे समधी मन के, एक दूसर ले भेंट मुलाकात होथे। तो बारात स्वागत में बारात परघौनी ये सब ऐसे होथे संगवारी। तो देख सकथव आप मन ह ये नजारा ल देखत रहिथव अउ देख सकथव सब झन समधी मिल भेंट होवत हे। तो संगवारी आप मन इंतजार होही दूल्हा राजा के, देख सकथव दूल्हा राजा अपन संगी संगवारी मन सन फोटो खिंचवावत हे। अउ ये हरे हमर जीजा हे हमर, तो संगवारी देखा जीजा के देख सकथव। अउ ये कोती देख सकत संगवारी, बरतिया मन कतना नाचत हे, ये मन समधिन हरे, ये मन देख सकत कतना नाचत हे, मटर मटर बने नाचत भाई, एक नंबर नाचत हे। वो अपना नजारा दिखाथंव। बरतिया मन तको कम नहीं संगवारी, देख सकत कतना नाचत हे। डीजे, डीजे कबीर, कबीर। राम राम, जय जोहार संगवारी, संगवारी हमन सब झन आए हन हमन। संगवारी बारात परघाय बर आए हन, बारात परघा के आ गेन घर मा। संगवारी आप मन ला दिखाबो बारात में कोन कोन आए, बरतिया में समधिन वमधिन आए, तेला देखबो का ड्रामा ना। है नहीं? हाँ, हाँ, हाँ। अउ संगवारी देख सकथव, आगी लगा दिस, अरे दादा आगी लग गे भैया, अरे दादा खतरनाक टाइप के बरतिया मन तको अतलंग करत रहे भैया। तो संगवारी देख सकथव, ये दे अब नाश्ता बांटे चालू हो गे, बरतिया मन ला परघा के लाए के बाद सब ला बिठार के अब ये दे नाश्ता पानी बांटे चालू हो गे भाई। अउ पूरा नजारा देख सकथव संगवारी, सब झन बैठ के दे मस्त खावत हवय, नाश्ता पानी अपन सब देवत हे, पानी वानी पियात भाई मन ह, अउ हमर संगवारी सब झन जुटे हे। अउ संगवारी देख सकथव, ये कोती हमर जीजा के पाँव धोवत हे अउ ये सब नेंग जोग हरे। तो अइसन नेंग जोग संगवारी देख सकत हव, एदे पाँव धोवत हे, एदे अपन साफी ओकर गोड़ ला पोछत हे। तो बारात स्वागत अइसे कुछ विधि विधान हे संगवारी, तो आप मन देख सकत हव। अउ देख सकत हव ये सब नज़ारा आप मन देखे हो या फिर नहीं देखे हो तो बिल्कुल कमेंट करहू। अउ आप मन ला पूरा नज़ारा दिखाबो, अभी आगे वो दिखाना हे, आप मन ला पूरा माहौल दिखाना हे संगवारी आप मन ला। त संगवारी हो, एदे बरतिया मन आगे, बरतिया मन ला नाश्ता पानी चलत हे दे। देखो, तेरे दूल्हा राजा जी बैठे हे, नाश्ता पानी चलत हे, नाश्ता पास्ता जलेबी अउ भैया मन ह। तो संगवारी ऐसे चलत हे मस्त यहाँ के। नाश्ता पानी बनात भाई मन ह मस्त हे दे। बढ़िया गरमात हे लेकिन पसीना निकलत भी। हाँ, हाँ, नाश्ता भी सब चलत हे भैया बराबर, बराबर से। त संगवारी देख सकत हव, ये जीजा हे ओकर ढेढ़ा, अउ ये कोती बैठे हे, समधिन मन बैठे हे, देख सकत हव, ये नाश्ता पानी खावत हे बने। थोड़ा लाइट के कमी हो गया, अंधियार दिखत हे संगवारी। संगवारी देख सकत हव, नाश्ता के बाद चाय मस्त भी सब भाई मन लगात हे, सब जला दिए भी दे। तो नाश्ता वही हो गए, सब जला चाय पियाही। ये कोती सब झन देख सकत हव, चाय पियत हे। संगवारी, संगवारी हो, संगवारी, संगवारी, सब झन संगवारी चे। अउ देख सकत हव, सब झन एदे नाश्ता पानी चलत हे, सब झन अभी सब जला नाश्ता पानी खवाइस हे सगा सोदर मन ला, बरातिया मन ला। अउ सब झन थक मान गे, अउ एदे सब झन नाश्ता खावत देख सकत हव एदे। भैया हमर संगवारी हे, जे ना नेवता पाती दिरिस हमन ला। अउ ये देख सकत हव, नाश्ता पानी दवाई चलत हे। ये देख सकत हव, देखो, मस्त सादा सादगी भी स्प्राइट बंटत हे। अउ मोला लोटा में दे भाई, मोला लोटा में। मोला लोटा में ऐसे। ये देख कतने कन दिस रे। ये दे सब झन धरत हे एक एक करके। कड़क एकदम। कैसे गरम है का जी ये? एकदम गरम है, गरम है, गरम। ये पानी देख, गरम पानी उबला है। स्प्राइट है रे, स्प्राइट। एकदम मस्त। कम्बो। मसाला। अरे दादा। कलर थोड़ा चेंज हो गया। अरे, मिलावट वाले का? ओरिजिनल। ओरिजिनल नहीं है रे। छत्तीसगढ़ के मिलावट रखे। हाँ, ऐसे का? ना मोर जर गोरी है, ना मोर जर कारी है। वाह, वाह। कि ना मोर जर गोरी है, ना मोर जर कारी है। वाह, वाह। अउ सुख दुख में साथ देथे वइसन मयारू संगवारी। वो संगवारी एक जन जुट हो गए। लोहार भाई के मतलब शादी में आवा है ना, देख सकत हव सब जन अभी खाना पीना बांटबो, सब जन सहयोग देना है ना भाई। ठीक भाई। चलो, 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 अपन अपन काम में सब जन लगो, सब जन बैठे संगवारी मन दे। अउ साहब सब जन दे व्यवस्था चलत हे ना, खाना पीना खिला रहे। खाना वाना बांटना है दोस्त, खाना वाना बांटना है। चढ़ गए, चढ़ गए भाई। पिए नहीं था वो चढ़ के। लड़का बुधे साहब बर्तन भाड़ा धो बर। अलग से बुला लिया नहीं ना, 500 रुपया दे के। ज्यादा नहीं होय, ज्यादा बोलत हन भली। तो आप मन ला दिखाबो संगवारी, डहर अभी सब व्यवस्था में लगे, सब खाना पीना बनत हे, बराते वाला भी बांटबो भी। तो सब जने संगवारी, सब जने एकजुट होना आज। तो शादी में मस्त अभी, शादी ला माने बर आए मस्त। आप मन ला आगे के दिखाबो नजारा। तैयार हो चुके हैं, प्याज है, गाजर है, और वो है, पूरा मिर्ची है, नींबू उम्बू, नमक मार के सब पूरा है, तैयार है। खाना पीना बनत हे, ये दीदी हलोजन लाइट जलात हे, संगवारी मन आहे, देख सकत हे, कैसे करत हे, हाथ मार मार के दिखात हे। एती हलोजन लाइट के चकमकावत हे, एती समधिन मन खड़े हे, एती ही भग भग चलत हे। सब झन बरतिया मन भिड़त खाए बर, अउ सब झन संगवारी मन लगे हवन बांटे बर, अउ आप मन ला दिखाथन, बांटत हन एती। चश्मा निकाल देथन। चलो, आप मन ला दिखाथन, एती बांटे चालू हो गए। भाई मन एती सब धर चुके हैं, सब बांटे बर। फिर धरे हो, एती सब बरा हे, ओती पूड़ी हवय। तब देख सकत हो संगवारी, सब झन बैठ गए खाना खाए बर, बरतिया मन ह, अउ बरतिया मन बांटे के चालू कर दे। हमर संगवारी मन ह देख सकत हो, सब बांटत हे। अउ बढ़िया से भुइयां में बइठार के मन खाना पीना करत हन संगवारी, अउ भुइयां में बइठ के खाथे तो बढ़िया अंग लगथे कहिथे। तो देख सकत हो, एदे लाडू बंटत हे, पूड़ी हे, बड़ा हे, सब बंटत हे। बढ़िया आनंद पूर्वक खाना खावा संगवारी, देख सकत हो, एदे मस्त बइठे हे, खावत हे खाना। अब संगवारी बरतिया मन खाए के बाद घरतिया हवय, वो सगा सोदर हे, सब झन खाए बर बइठे, देख सकत हो, सब ला अभी परोसा जाथे, अउ संग हमर संगवारी मन सब झन लगे व्यवस्था म। अउ एदे देख सकत हो, सब ला बराबर अभी सब ला खाना पीना, सब बइठे भाई मन, भैया मन ह। तो सब ला एदे खाना पीना होवत हे, सब सगा सोदर आए भाई, तो सब ला खाना जरूरी हे नी। तो सब झन बइठे हे, तो सब ला एके संग म सब ला खाना पीना खवाना हे, कि ये सब झन बइठारे हे। देख सकत हो नजारा ला आप मन ह। तो संगवारी सब झन पूरा सरस के सब झन खा लेथे, सब संगवारी झन, ये तो संगवारी के, संगवारी एक दूसरे के साथ में चावल। मैं भात खाते ही खाते रहे। तो संगवारी आप देख सकते हो, सब झन संगवारी अब एकजुट हो गए, अब सब झन, सब्बे झन एक संग बैठ के खावत हन, सब झन खावत के पोरसत रहेन जी, तो कोनो नहीं खाली से सब झन एकजुट हो के सब खात हन। तो संगवारी हो, अब आप मन देख सकत हो, हमर दीदी बैठे हवे योगेश्वरी अउ हमर जीजा गायत्री प्रसाद, देख सकत हो सुग्घर नजारा आप मन ह देख सकत हो। तो सब झन संगवारी देख सकत हो, शादी होवत हे, ओकर विधि विधान सब देखत हे अउ शादी के आनंद उठावत हे। काबर कि शादी जिंदगी में एक ही बार होथे, तो ये सब ला देखत हे अउ सगा सोदर सब आए, हमर संगवारी मन ला देख सकत हे, तेहू मन ह देखत हे, ओमन फोटो खिंचवात हे। सब झन देख सकत संगवारी, आशीर्वाद स्वरूप देख सकत हव, पीला चाउर छीट छीट के आशीर्वाद देवत हे। देख सकत हव, सब डाहर ले चाउर के बरसा होवत हे। तो सब विधि विधान हे, अउ आप मन देखे ल मिलत हे संगवारी हो, शादी विधि विधान। नोहर भाई देख सकत हव, भार पड़त संगवारी देख सकत हव, एदे फेरा लेवत हे, फेरा। तो संगवारी आप मन ला फेरा दिखात हव, आप मन देखव एदे, ये फेरा होवत हे। अउ पूरा लास्ट फेरा तो पूरा लाई ले गिरा हे एदे। तो संगवारी अभी देख सकत हव, जूता बर पैसा मांगत हे मन हे दे। जूता लुकाइस हे त पैसा दो त जूता देबो, ऐसे ही के चलत हे, मोल होवत हे जूता के।